विष्णु महेश सब देवता विराजमान थे। अरे सा रे। उण टेम कोई बात अवसर ऊपर एक अपणे गुरु महाराज री जय बोलाई। अरे, अरे। तो नारद मुनि भगवान रे हाजरी में ही जाता। अरे सा रे, हुकम बापजी। तो गुरु महाराज री जय बोलाई वण टेम में जी। नारद मुनि रे कठी काम में और जगह सुरत लागोड़ी थी। अरे सा रे। तो नारद मुनि रा मुखार थी। हुकम। गुरु महाराज जी जय नी बोल सके। वाह बापजी वाह। अरे, अरे। भगवान विष्णु ने कह्यो कि नारद अठे आओ। अरे। नारद, थने 84 भोगवणी पड़ी। अरे सा रे, वाह बापजी वाह। नारद के बापजी, हूँ मारे सीधो हूँ, मारे कां नाम री नारकी भुगावो? अरे, अरे। ऐसा कौन सा मैंने गुनाह किया है? अरे सा रे, हुकम। भगवान के नारद, थे गुरु महाराज री जय नी बोली। अरे सा रे, वाह बापजी। क्यों, थारे मूड़ो नी तो? अरे, हुकम। के बापजी, मारी गलती हुई। अरे सा रे। तो गलती हुई तो 84 भोगवणी है। वाह, वाह, बापजी वाह। अरे। तो फिर नारद पूछे भगवान ने कि बापजी, आ 84 कटे कीकर? अरे सा रे। कि नारद, तने पाछा गुरु करना पड़ी। अरे सा रे, वाह बापजी। भले ही थे गुरु धारण कीधोड़ा है। अरे। फिर दोबारा दूजी बार थने तो गुरु धारण करना पड़ी। अरे सा रे। तो बापजी, मैं किणने गुरु मानूं? वाह, वाह। कि तू नारद ऐसा करो। अरे। अपणे वैकुंठपुरी रा चार गेट है। अरे सा रे। चारे दिशा ने वैकुंठ रा चार दरवाजा है। अरे, अरे। पूरब, पश्चिम, उत्तर और दक्षिण। अरे सा रे। जो काले उठे पहले दरवाजे, कोई भी दरवाजे जाजे। अरे। जो पहली थने हमा मळे वणने गुरु मान लेणो। अरे सा रे, वाह, वाह सा, हुकम। नारद के बापजी ठीक है। अरे, अरे। बीजोड़े दन नारद मुनि प्रभात रा उठे उत्तर दिशा रे दरवाजे गया। अरे, अरे। तो कालू नाम रो कीर है। अरे। मसियों रो टोपलो भरियोड़ो। वाह, वाह, वाह। माथे मसियों रो टोपलो उपाड़ियोड़ो ने बाजार में वेसवा जाए। अरे सा रे। नारद मुनि दरवाजे गया, कालू कीर हेंगों पहला वो ही हमो मळियो। अरे, अरे। नारद के रे, अणने तो गुरु कीकर मानूं, माथे तो मसियों रो टोपलो उपाड़ो। अरे सा रे। हुकम। तो फिर नारद कूड़ बोलियो। अरे, अरे। भगवान पूछे, नारद सुबह गेट दरवाजे गया था? हाँ बापजी गयो, पण कोई मळिया ही नी। अरे सा रे, वाह बापजी। देखो, जीव रो केड़ो स्वभाव है। नारद हमेशा भगवान रे पाड़े रेवा वाळा ने भगवान रे धके झूठ बोले। अरे सा रे। अतरो नारद ने ध्यान नी कि परमात्मा थी कोई बात सोनी नी है। अरे, अरे। भगवान के कोई बात नी, नारद का हवारे जाजे। अरे सा रे। बीजोड़े दिन नारद के आज अण उत्तर दरवाजे नी जाऊं, और वो हमें मळी। अरे, अरे। आज आतमणे दरवाजे जाऊं। अरे सा रे। वण दन कालू कीर रे वण दरवाजे आवा री वारी हती। वाह, वाह, वाह। अरे। नारद गया के वही प्रभात रो कालू कीर मसियां रो टोपलो उपाड़े ने हमें मळियो। अरे सा रे। हुकम। नारद के मारे गुरु ईज लखियोड़ा है। वाह, वाह, वाह। नारद जाई ने कालू कीर री शरण में पड़िया। अरे। अरे नारद, करो कांई? अरे सा रे। थे ब्राह्मण हो। हुकम। और मारी चरण में। अरे। कि मैंने आपको गुरु मान लिया। अरे सा रे। क्यों नारद, काण वास्ते? अरे, अरे। कि मारे भगवान 84 लिखी है, 84 काटनी है जो हूँ आपरी चरण में आयो हूँ। अरे। भगवान ने जाई ने कहिजो कि मने 84 लिखी तो 100 लिखी। अरे, अरे। और 84 रो एक जमीन माथे नक्शो बणावो। खमा, खमा। 84 है केड़ी जो नक्शो बणावे ने मने बताओ। अरे सा रे, वाह बापजी। नारद वही बात भगवान ने के बापजी मने 84 लिखी, उणरो नक्शो बताओ। अरे, अरे। भगवान बैठे बैठे जमीन माथे नक्शो बणायो। अरे सा रे। के 28 कुंड है। हुकम। अणमें सुई मूका कीड़ा है। जी बापजी। अणमें कागला टोंचा दिए। अरे। अणमें गुळ गाळियोड़ो, तपायोड़ो गुळ है। अरे, अरे। अणमें सुई मूका कीड़ा है। जी बापजी। 28 कुंडों भगवान नक्शो बणावी नारद ने बताई। अरे। कि नारद मांय लोटवा ढूका। वाह, वाह, बापजी। अरे। नारद वण नक्शा रे माथे लोटे। अरे। भगवान कहे, नारद, यूं कांई करे? अरे सा रे। के सा, भाई, 84 आपरी बणायोड़ी ना, आपरी मारे 84 ते पूरी हुई। वाह, वाह, बापजी, वाह। अरे सा रे। हुकम। तो जय बोलवा ने अपणे पेट्रोल बळतो नी है। अरे सा रे, हुकम बापजी। भगवान अपणे मुल्क दीधो है। अरे, अरे। कणी बूढ़ियां करणी वे तो ना दिए तो करतो जाए। अरे, अरे। कणी निंदा करणी वे मत कर निंदा तो करे। अरे, अरे। हुकम। कोई कणती लड़ाई करे तो अपशब्द मूंडा में थी निकले, मने के एड़ो मती बोल। अरे, अरे। तो बोले। अरे। जय बोलवा रो के गाळो आवे, पछे कर्महीण वळी केड़ा वे। अरे सा रे, वाह, वाह। बोलो सतगुरुदेव की जय। अरे सा रे, वाह, वाह, अरे। नमस्कार करीजे। वाह, वाह, वाह। साष्टांग प्रणाम करीजे। अरे, अरे। यानी गुरु रे धके लंबो वे जाए। अरे, अरे। वणने के साष्टांग प्रणाम, अरे। प्रणाम के। हुकम बापजी। करे दंडवत गुरुजी रा चरण पखाळूं। अरे। ने तन मन धन गुरु रे करूं निसरावळ। अरे सा रे, हुक्म। ओ मारो शरीर है, मारो धन है, मारो मन है, गुरु रे माथे मैं निसरावळ कर दूं। अरे, अरे, वाह, वाह जी वाह। करे दंडवत गुरुजी रा चरण पखाळूं। अरे। तन मन धन गुरु रे करूं निसरावळ। अरे सा रे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलिहारा। अरे। मारे घरे आया राजा राम जी रा प्यारा। प्यारा, प्यारा, अरे। अरे सा। उत्तम भयो। उत्तम भयो आंगणो, पवित्र भई मारी काया। अरे सा रे। आज मारे घरे संत आया है। हुकम। मारो घर पवित्र हुओ। अरे। मारो गांव पवित्र हुओ। अरे सा रे। मारी काया ही पवित्र हुई। अरे बापजी। उत्तम भयो आंगणो, पवित्र भई मारी काया। अरे। राम। राम जी रा भगत बैठे हरि गुण गाया। अरे सा रे। आज मारे घरे आवे संत हरि गुण गावे। खमा खमा। राम जी रा भगत बैठे हरि गुण गाया। अरे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलिहारा। अरे। मारे घरे आया राजा राम जी रा प्यारा। प्यारा, अरे रे। कथा रे। कथा करे ने संत जन अर्थ विचारे। अरे सा रे, हुकम। जैसे कहीं भगवान संत है बैठा बैठा कोई कथा करे। खमा, हुकम। उपदेश करे। अरे रे। कथा करे ने संत जन अर्थ विचारे। अरे। आप तरे ने अवरों ने तारे। अरे सा रे। संत तो तरे पण अवरों ने लेन तरे। अरे, अरे। आप तरे अवरों ने तारे। खमा। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलिहारा। अरे। मारे घरे आया राजा राम जी रा। प्यारा, प्यारा, अरे सा रे। अरे। हुकम। कहवे रविदास। अरे संत। संत भले ही पधारिया। खमा, खमा, अरे। के एड़ा संत भले ही आवे। वाह, वाह, वाह। जो कतरा ही जन्मों तक काम नहीं वे तो वो एक जन्म में मिनटों में अपनो काम हो गयो। अरे सा, अरे, वाह, वाह। कहवे रविदास संत भले ही पधारिया। अरे। ने जन्म जन्म रा कार्य सारिया। अरे, अरे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलिहारा, मारे घरे आया राजा राम जी रा। प्यारा, अरे सा रे, बोलो सतगुरु देव की जय हो। पवित्र जिन रा गढ़ गाम। अरे सा रे। तुलसी जन रो घर पवित्र, जठे संत जन ले विश्राम। विश्राम, अरे, अरे, वाह, वाह। जिन घर भक्ति राम री, जिन घर भक्ति राम री, जठे संत जन ले विश्राम। जिन घर भक्ति नहीं राम की, वठे जीवत धूके मसान। बजाओ। अजमल घर अवतार की जय हो। अरे। अरे कोई मठधारी। अरे सा रे। कोई महात्मा है लठधारी। अरे रे। कोई है मठधारी। अरे रे। कणे कणे पांच इंद्री घस मारी। अरे रे। पांचों इंद्रियों ने मारी। अरे। लठधारी कोई मठधारी, कणी पांच इंद्री घस मारी। अरे। के वेलण दा सन ठेलण दा, खोपरी खोपरी गत न्यारी। अरे, अरे। अरे। कांई हुआ सा? हुकम। कि एक आदमी घर ती कंटाळियो जको साधु बणियो। अरे, अरे। साधु बणियो ने। अरे। बठे पछे वणे जाणियो के गादी माथे बेवाड़ी। अरे, अरे। बठे गुरु महाराज गादी माथे कोनी, गुरु महाराज तो उणने अच्छी तरह रसाला काढ़े पूरो। अरे, अरे। तार खंचे जी खंचे, पछे वणे गुरु महाराज चेलो पाको बनावे। अरे, अरे, हुकम। वो जाणे जातो इसने मठ में जाइन भाई, यूं कुण बेवा दे? अरे सा रे, हुकम। मठ छोड़ दीधो। अरे, अरे। मठ छोड़ियो जरा पछे बीजा के गए तो फलाणा मठ में मुड़ायोड़ो ने कोई आवकारो दीजो मती। अरे सा रे, हुकम। हमें कठी ठायो नी, जर मने पूछे महाराज कठे आपरो मठ गयो है तो के भाई रमता राम। अरे सा रे, हुकम। घर में वही खटापट। अरे, अरे। जर बाळिया मोटा मठ। अरे सा रे। घर में वही खटापट, जर बाळिया मोटा मठ। अरे। मठ में पड़ियो भारी काम। अरे, अरे। जर परा हुआ रमता राम। अरे सा रे। खमा। कांई वो? हुकम। एक आदमी जाइन महाराज रे कने जाइन बोनो धारण भेख लीधो ने। अरे, अरे। महाराज तो काम करावे। वाह, वाह। झाड़ो बोरो देणा पड़े। अरे। भगत लोग आवे तो उणां री सेवा।